ଆଜ୍ଞା ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ହରି ବୋଲ ହରି ହରି ବୋଲ ହରି ହରି ବୋଲ ହରି ବୋଲ ହରି ହରି ବୋଲ ହରି ହରି ବୋଲ ବେଦ ଶିବ ଶିବ ବେଦ ବେଦ ଧ୍ୟାୟ ସଦା ଶିବ तस्मात् नित्य प्रयुक्तेन वेद एव सदा पठेत्। ओम हरिः ओम देवस्य तवस्ता वेत प्राशा वेश्विनो अरबाहुभ्यां पोस्तो हरितवस्थास्यते देवं मध्ये नाप्राह प्रोथेवे भोरे असाता अधो भावोच दधे वक्तां प्राथमोध्यायै दैव्योऽभिषका अहे गुष्टः सर्वो जम्भान्यनश्च रवाश्च यातु धान्यो धराचि परासुवो अशो यस्ताम्रो अरुण उत भवरस्तु मङ्गला यातिनः सुस्तेन इन्द्रो सा विश्ववेदाः स्वस्तिनस्तार्क्यो अरिष्टनेमेः स्वस्तिनो बृहस्पतिर्दधातु। ॐ हरिः ॐ।